नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। अज्ज गल्ल करनी ऐ इक बड़े बड्डे प्रोजेक्ट दी, जेह्ड़ा खौड़ विधान सभा च बनेआ हा और ओह्दे दो रोड बनी गे, पुल बी बनी गेआ, लेकिन लिंक रोड नहीं बनेआ। जेह्दे कन्नै केह् होआ कि मती सारी आबादी जेह्ड़ी ऐ, ओह् कटोई गेई, उ'नेंगी कोई रस्ता ही नहीं ऐ कुतै जाने दा। एह् तुस वीडियो दिक्खो, फोटो दिक्खो, कन्नै कन्नै जेह्ड़े चला दे, एह् सारा उत्थूं दा ऐ। और एह् एरिया ऐ खड़ाबल्ली, खड़ाबल्ली दा मुकेरी इलाका ऐ। इत्थै इक कन्ना नाला ऐ। इस नाले पर 2024 च कम्म शुरू होआ हा पुल दा, ते पुल बनियै त्यार होई गेआ। और कन्नै गै जोगवा कोला नीली नाला सुंदरबनी तक्कर जेह्ड़ा रोड हा 2023 च, ओह् बी कम्म पूरा होई गेआ। हजारें लोकें गी न्हाड़ा फायदा होआ। कम से कम बी कोई 300 ग्रां होना जेह्ड़ा अग्गें पिच्छें, जेह्ड़ा एह्दे पुला ते किस रोड दा जेह्ड़ा उ'नेंगी लोकें गी फायदा होआ। लेकिन मुसीबत कुत्थै पेई? कम्म ते त्यार होई गेआ, पर जेह्ड़े कन्नै आह्ले लिंक रोड हे ना, ओह् लिंक रोड कोई कन्नै निं जोड़ेआ। पुल उप्परा चली जा दा, रोड थल्ले ऐ, उप्पर कि'यां चढ़ना? हून डिपार्टमेंट ने उत्थै कम्म ते कराई ओड़ेआ, करोड़ें रपेऽ न्हाड़े पर लग्गे दे, पर इस मसले गी केई बारी लोकें चुक्केआ। ते भाजपा दे जेह्ड़े युवा नेता न सुरेश शर्मा, ओह् बी इस मुद्दे गी लेइयै केई बारी उ'नें उप्पर तक्कर अपील बी कीती ऐ। लेकिन हून ओह् आखा दे न कि क्हानी एह् ऐ इत्थै कि लिंक रोड जेह्ड़ा ऐ, उस पुला पर जाई निं सकदे लोक, ते मते सारे ग्राएं दे लोकें गी बड़ा दूरा फिरी आना पौंदा, ते इन्ना पैसा खर्चने दा फायदा केह् होआ? जिसलै इलैक्शन ही, उसलै सतीश शर्मा होर जेह्ड़े इसलै इंडिपेंडेंट एमएलए जित्तियै मंत्री बने दे न, उ'नें गे ते उ'नें लोकें कन्नै वादा कीता कि इक म्हीने तक्कर लिंक रोड बनी जाग। ते सुरेश हुंदा एह् आखना कि लिंक रोड ते अजें बनेआ निं ऐ, ते उ'नें अपील कीती दी ऐ एलजी मनोज सिन्हा अग्गें कि जनाब, तुस गै बनाओ, कम से कम लिंक रोड बनै ते जेह्ड़े कोई 15-20 ग्राएं दे लोक न, ओह् बी इस केह्ड़े पुला परा पार चली जान, क्योंकि इलाका बड़ा दूर दराज दा। तुस दिखदे ओ वीडियो च केह्ड़े इलाके दे तरीके कन्नै लोक इत्थै रौंह्दे न, मती सारी प्राब्लमां लोकें गी इत्थै आंदियां न। एह्दे बाद च हून दूआ जेह्ड़ा साढ़े कोल इक होर आए दा, एह् ऐ चेला डांगरी पंचायत ऐ, एह् पौंदी ऐ पुंछ दे बिच, जिला पुंछ दा एरिया ऐ। 9 करोड़ दी लागत कन्नै उत्थै इक रोड बनेआ, टैंडर होआ 9 करोड़ दा, कम्म बी शुरू होआ, कम्म लग्गेआ बी। 4 साल होई गेआ हून कम्म बंद होए दे। हून ओह् किन्ना पैसा निकली गेदा नुहाड़े चा, किन्ना पैसा रौंह्दा ऐ, ओह् अजें कुसै निं पता, क्योंकि डिपार्टमेंट आह्ले कुछ बोलियै राजी निं, ते जेह्ड़े उत्थै ठेकेदार न, ओह् उत्थै कुसै गी गल्ल निं करन दिंदे। ते ग्राएं दे लोक जेह्ड़े बेचारे बड़े ज्यादा परेशान होए दे कि एड्डा बड्डा प्रोजेक्ट हा, 9 करोड़ रपेआ न्हाड़ा टैंडर होए दा हा, 4 साल होई गेआ कम्म बंद कीते दे, ते लोकें गी ते फायदा कोई निं होआ, इन्ना पैसा बी लग्गेआ। ते लोक चांह्दे न कि डिपार्टमेंट दे कन्नै कन्नै मंत्री साहब न जेह्ड़े पीडब्ल्यूडी, ओह् थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देन, ताकि इस इलाके दा रोड जेह्ड़ा कंप्लीट होई जा। एह् फोटो दो उत्थूं दे आए दे न, तुस दिक्खो, एरिया बड़ा अच्छा ऐ, अच्छा रोड ऐ, लेकिन एह् रोड पूरा बनना चाहिदा। एह् थोह्ड़ा जेहा रोड बने दा, जेह्दे कन्नै मती सारी प्राब्लम उत्थै लोकें गी आवा दी ऐ। ओह्दे बाद च इक होर चीज, जि'यां हून तुसें पैह्लें दस्सेआ में कि लुक्क पवा दी ऐ बरसांती च, इक दिन पौंदी ऐ, च'ऊं दिनें बाद जिसलै थोह्ड़ी जेही धुप्प चढ़दी ऐ ते ब्लैक ब्लैक बक्खरा ते चिट्टा चिट्टा बट्टा बक्खरा। एह् उ'ऐ ग्हार मजूर आह्ला रोड ऐ, इत्थै थोह्ड़े दिन पैह्लें लुक्क पेदी ही। उ'नें एह् जेह्ड़ा वीडियो भेजे दा सानूं उत्थूं दा शिवम शर्मा होरें, ओह् आखा दे कि एह् लुक्क ते पाई ग्हार मजूर रोड पर, ते हून लुक्क जेह्ड़ी ऐ ओह् मिट्टी च जा दी ऐ बक्खरी बक्खरी, मतलब कि बरखा बरी ते ब्लैक ब्लैक गेआ ते वाइट वाइट रेही गेआ, मतलब बज्जरी बक्खरी बक्खरी चुनी सकदे ओ। जगह जगह पर खड्डे पौना शुरू होई गेदे न, ते उस कम्म कराने दा फायदा केह् होआ जेह्ड़ा थोह्ड़े दिन बी निं चलेआ, इन्ने पैसे बी लग्गे। ते इस बक्खी बी मंत्री साहब ध्यान देन, पीडब्ल्यूडी मंत्री ते कन्नै कंसर्निंग एमएलए, कि एह् जेह्ड़ा ग्हार मजूर आह्ला रोड ऐ, एह्दे पर जांच कीती जा कि आखिर केह्ड़े स्हाबा दा कम्म होए दा, जिस स्हाबा दे खड्डे पौना शुरू होई गे न। एह् दिक्खी लै थल्लुआं दा। ओह्दे बाद च इक होर साढ़े कोल मुद्दा आए दा ऐ, एह् ऐ बार्डर पुलिस पोस्ट जोगमा दे बिच। एह् मुद्दा निं ऐ, हून तिरंगा रैली चला दी ऐ, 15 अगस्त दे प्रोग्राम न, ओह्दे बिच ग्राएं पिंडें च जगह जगह पर तिरंगा यात्रा शुरू होई दी ऐ। जोगमा पुलिस पोस्ट ऐ, इत्थै तिरंगा रैली निकाली गेई ऐ। कन्नै जेह्ड़े उत्थूं दे स्कूल दे बच्चे हे, गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल जेह्ड़ा ऐ दक्खर, ते कन्नै पुलिस पोस्ट इंचार्ज रलियै ते ग्राएं दे बच्चें इक रैली कड्ढियै ते पिंडें च लोकें गी देश दी एकता आस्तै लोकें गी आह्वान बी कीता। ते एह्दे कन्नै कन्नै गै खौड़ दे बिच बी भाजपा दी अज्ज तिरंगा यात्रा जेह्ड़ी रैली, ओह् बी उत्थै कड्ढी गेई। जेह्ड़े युवा नेता न सुरेश शर्मा होर, उं'दी अगुवाई दे बिच उत्थै बी मते सारे जेह्ड़े लोक, ग्राएं पिंडें दे पंच सरपंच किट्ठे होए ते तिरंगा यात्रा दा आयोजन उत्थै बी कीता गेआ। भारत माता की जय! भारत माता की जय। वंदे मातरम। ओह्दे बाद च इक होर ग्हार मजूर दा वीडियो दिक्खो तुस। एह् वैन जेह्ड़ी लग्गी दी ना, तुसें वीडियो च दिक्खा दे ओ, एह् 4 साल पैह्ले, 5 साल पैह्ले एह् वैन इत्थै लग्गी ही, चली गै निं, उत्थै खड़ोती दी गै सड़ी गेई। एह् आयुर्वेदिक सैंटर हा इत्थै ग्हार दे बिच, ओह्दे आस्तै एह् वैन आई कि मरीजें गी अग्गें पिच्छें कुतै लेना जां कोई बजुर्ग बंदा होग ते ओह्दे कम्म आग। लेकिन एह् चली गै निं, जित्थै लग्गी दी उत्थै खड़ोती रेही। ड्राइवर कोई आया निं, वैन उत्थै अप्रूव होई जां ड्राइवर लग्गेआ होना ते ओह् कुतै ड्यूटी पर निं आया ते वैन उत्थै खड़ोती दी ऐ ते पूरी दी पूरी वैन जेह्ड़ी ऐ एह् आयुर्वेदिक सैंटर दे बिच तबाह होई चुकी दी ऐ। ते इस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ हैल्थ डिपार्टमेंट गी बी ते कंसर्निंग एमएलए मंत्री गी बी कि अगर आयुर्वेदिक सैंटर आस्तै कोई गड्डी आई ही ते ओह्दी अज्ज दुर्दशा केह् होई दी ऐ। बिच्चा ते मिगी लगदा समान न्हाड़ा जिस स्हाबै दा वीडियो ऐ, अद्धा ते गायब होई गेदा होना, टायर न उं'दे च घाऽ जम्मी गेदा ऐ। रंग चिट्टा ऐ गड्डी दा जरूर, क्योंकि वैन गै वाइट रंग दी ही। तो बरखा बुरखा पौंदी ते घुली जंदा जेह्ड़ा मिट्टी पौंदी ऐ, लेकिन खड़ोती दी उत्थै गै, चली अजें तोड़ी है निं ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। खबर दे कैप्शन दे बिच इ'नें इक मोबाइल नंबर दित्ते दा, ओह्दे च अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजदे र'वो।